तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी व्लॉग मा स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, मैं आ चुकी हूँ छत ऊपर मा। ये देखो, छत ऊपर मा आके बैठ गई हूँ मेरा। अउ मोर अभी एती घूमत हे, नहीं दिखे सेती घूमत हे। अब मैं एती बर हूँ, आज से ना दुर्गा बैठ चुके हे संगवारी हो। आज प्रथम दिन हे अउ शायद ना ओती बजत हे, ओती बर नया, मतलब कि हमर नया रूम में आ गए हैं, तो पता नहीं चलत हे कि कति बाजत हे के, लेकिन दो तीन बार धुन बजत हे संगवारी हो, मोर हाथ एती बर ओती बर। हमर सिलदहा आ गए हैं संगवारी हो, नया रूम में शिफ्ट हो चुके हैं। अउ का बोला, ये देखो पानी है ना टंकी में भर गइस हे, ओवर हो गइस हे, तो पानी अब पूरा बहत हे, ओती बर जात हे। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला यहाँ के कुछ खास खास बात बतात हूँ कि संगवारी हम बैक कैमरा से दिखात हे, ठीक है। संगवारी हो, आप मन आहा ना छत ऊपर मा, तो मतलब कि छत ऊपर मा हमन आथन ता भाई, ये देखो कुछ इस तरह से नज़ारा है, पूरा खेत खलिहान देख सकत हो आप मन। अउ ओती बर हे, ओ का गाँव हे जी, तो हे जी तालाब पानी भरे ते हे। ए, का भाई तालाब पानी भरे ते हे? कौन सा गाँव है? हैं? तो संगवारी हो, आप मन ला बांध दिखत होही एमेर ले, ये देखो जूम करके दिखात हो। ओह संगवारी हो, बहुत दूरिहा में हे, पर एमेर ले जूम हो गे। ओह हरे घुठेली बांध, एक बार गे रहेन, ओकर ले गे रहेन, तब लास्ट गे रहेन, तब जूम करके आप मन ला दिखाएं। अउ एमेर ले कुछ इस तरह से गांव के नज़ारा आप मन देख सकत हो। बहुत ही अच्छा संगवारी हो, काबर कि ऊपर में आबे ना तो दिल खुश हो जाथे, हरा भरा देख के। आप मन देख सकत हो, ए साइड ना पूरा खेत है भाई, ए साइड दिखे ता, फिर ए साइड ना, ए साइड ले फिर बस्ती अंदर जहाँ ऐसे दिखे। अउ ये देखो, इतना अच्छा दिखत है। सूरज ह डूबती आगे हे, अभी डूबे नहीं, डूबती आगे हे। 5 बजत लगभग लगभग। अउ चलो ए साइड ले दिखात हूँ आप मन ला, तालाब ही संगवारी हो से कुछ अच्छा से है, अच्छा लगिस हे यहाँ, यहाँ भी अच्छा लगिस हे, अच्छा लगत भी है, है ना। तो ये देखो कुछ इस तरह से है, देखत हे पानी। अउ ये देखो कुछ इस तरह से। अउ ये देखो संगवारी हो, जस्ट दरवाजा ला खोलथा न दे, ओकर बाद जस्ट तालाब पचरी आ जाथे, ठीक है। तो कुछ इस तरह से मेरे की चीज है, पूरा पानी भर के देखो कैसे आ जाथे। कुछ इस तरह से हाल है। अउ ए साइड ले देखो, पानी गिरत हे, भर गे हे, ओवर हो गिरिस, तेमे ले बह के जाथे, अति गिर जाथे। तो संगवारी हो, देखो कैसे लागिस हे आप मन ला गाँव, कमेंट करके बताओ। मोला तो पर्सनली रूप से अच्छा लगिस हे। तालाब के नज़ारा भी देख सकत हो, अउ एती बाड़ी देखना है तो बाड़ी, ये दूसर के बाड़ी है भाई, है ना। तो ये देखो, एमा कैमरा में अच्छा नहीं आय संगवारी, लेकिन रियलिटी में बहुत अच्छा है, हरा भरा दिखत। एती बर आप मन ना देखिया तो पूरा हरा भरा है, ए मस्त तालाब, अउ साइड खेत है, देखो दे, ओहू कती तालाब है, ये तालाब है, सॉरी, ये जो दिखत ना है पानी है, ओमे तालाब, मतलब कि महादेव के मंदिर है एक ठो, ओकरा, है ना। अउ ओहू मेर भी है भाई, ए मेर हनुमान मंदिर है, अउ दो ठो एमे हनुमान मंदिर है, अउ वही करा ना दो ठो शिवलिंग भी है, पूजा वगैरह करथे सब, है ना। अउ ये देखो, इतना सुंदर अच्छा लगिस हे मोला तो पर्सनली रूप से अच्छा लगिस हे संगवारी हो, तो आप मन ला कैसे लगिस हे गाँव को देख सकता हूँ, है ना। तो देखो कुछ इस तरह से नज़ारा है एती के। मैं संगवारी हो बहुत दिन से सोचत रहे हूँ कि ब्लॉग शूट करूँ, ब्लॉग शूट करूँ, तो मैं ह कर नहीं पाते हूँ, हाँ, है ना। तो ये देखो ब्लॉग शूट हो गए आज के, बस इतने तक ही दिखाना रहिस हे। अउ ऊपर संगवारी हो देखो, छत एमेर ले जाए के है, अउ मतलब कि थोड़ा सा स्पेस बने, समझो सेल्फी जोन के लिए टाइप लगथे मोला तो भाई। एमेर ले, एकरा ले देखो, एकरा ले सीढ़ी, सीढ़ी ओमेर ले कैसे करके नहीं जा सकत। अउ ये देखो पीपल के पेड़, यहाँ आंगन संगवारी हो सही, देखो तो आप मन, अउ एमेर ले ये कुछ इस तरह से नज़ारा, कैसे लगिस कमेंट करके बताहू। ये हरे मंदिर, हनुमान मंदिर आप मन ल दिखत होही। अउ देखो बगल में उसे शिवलिंग है अउ कुछ इस तरह से नज़ारा। अजी हाँ, एक बात कैसे लगिस हे बता, बता जी। इधर देखो, वीडियो बन रहा है आपका। चलो बताओ, कैसे लगा आने के बाद? क्या मोर चप्पल छूट गई? एक नंबर। तो संगवारी हो, चलो आज के मोर ब्लॉग अतके तक ही रही। पूरा दिन मस्त मैं आप मन ला ना होम टूर करवाहूँ संगवारी हो। हमन जो ऊपर में हन तेकर होम टूर, हमन नीचे में नहीं रहथन, अभी ऊपर शिफ्ट हो गए हन, वो घर में नीचे में रहे हन, है ना। और ये घर में हमन ऊपर शिफ्ट हो गए हन, तो कोनो दिन आप मन ला होम टूर जरूर करवाहूँ मैं ह। और सब्सक्राइब नहीं करे, परी सीजी ब्लॉग ला जाके आप मन सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो संगवारी हो। और जो पहली बार देखे हो तो सब्सक्राइब करो, भूल नहीं। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।